ए ले, मालिक से बात कर ले साहब। पहुंच के देबे। हाँ सेठ, देख, तोर ट्रक म ना 10 लाख के माल हे अउ पूरा डुप्लीकेट हे, मैं समझ गेंव। हाँ, 10 परसेंट मोला देबे तब तोर गाड़ी ला छोड़हूं, नहीं तो पूरा माल के जब्ती बनाहूं। अरे हाँ, हाँ, पता ठिकाना तोर ड्राइवर से ले लूहूं मैं। ठीक है, लेकिन कल सुबह तक पूरा पैसा मोर घर में पहुंच जाना चाहिए। हाँ, ठीक है। ठीक। पता देबे? हाँ। देसी लुक म अतका सिंपल, इही बनही मोर रानी, जेकर गाल म हे डिंपल। आय हाय मोर लाल छड़ी, तोला देखते ही मोर बदन म बिजली दौड़थे मोर जान। एक बार महू ला तो देख ले अनारकली। ये दुपट्टा बीच में अच्छा नहीं लगत हे मोर जान। ए बदतमीज, सोझ बाय ले मोर दुपट्टा ला वापस कर दे, नहीं ते। नहीं दूं त मारबे? ले मार ना। बचाओ, बचाओ, कोई तो बचाओ। अबे, इंस्पेक्टर राजा शर्मा के इलाका में तुमन लड़की छेड़त हो बे? गोली मार देहूं बे। Thank you, आज आप मन नहीं होते हो तो। अरे कुछ नहीं होतिस, मोर रहत ले आपके कोई बाल भी बांका नहीं कर सके। एनीवे, मैं इंस्पेक्टर राजा शर्मा, अउ आप? मैं भकालू ड्राइवर साहब, ये मालिक के पता। आय हाय लाल छड़ी, तोला देखते ही मोर बदन म बिजली दौड़थे मोर जान। एक बार महू ला तो देख ले अनारकली। बोल, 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 बोल। अरे बोल ना। दुपट्टा बीच में अच्छा नहीं लगत हे मोर जान। नहीं दूहूं त मारबे? ले मार, मार, मार। दे साले ला एक गाल में रपाक ले दे, एक रापट दे साले ला। ये तो चल दिस यार, हत रे माटी के लोंदा। हाँ? अरे यार, ना कहीं रिएक्शन, ना चीखना, ना चिल्लाना। काहे माटी के बने हस दाई? अरे यार, एक तो साले ला ले दे के एक झन टूरी पसंद आइस, अब वहू ये हाल हे। फेर मोरो नाम राजा शर्मा हे। देखथंव कब तक नहीं चीखबे, कब तक नहीं चिल्लाबे।